चली घरे तनी सलाह होला ले ली भैया वाले अपना हम कैसे कैसे खेती की रहती के बिया डाल के काम आ गइल बा गरी। तो प्रणाम भैया। खुश रह बाबू खुश रह। बैठ बैठ तनी विचार उचार कर ले जाओ। चौपल त डीजनदारे ले ले बबुआ। का करब भैया 250 के ह 250 के। हां अब बड़ भाई बड़ा 250 के ना फिर हम तो काते 250 के तू चप्पल पहिने लगल हमनी कैसा ही तरस में जरी दू को पैसा जुटावत तन जा करतन जा देखा तोरा के कतनी पैसा के हम पहिने। अरे भैया तू बड़ न बाड़ा तोहार बियाह हो गइल बा अब हम भाई कलियो हितई में जाई पेन के बढ़िया तबे न के असन ओकर भाई बढ़िया बा। ठीके कहत मैं चाकर फीता वाला पहिनब त बढ़िया कहइब। तू खेती की रहती कर हम बात नहीं के तो हमनी के अपन अपना में विचार विचार बना लेबे के कैसे कैसे का करे के पड़िए जरी ना। हां खेती की रहती के हां चल हम घूम कनी अब पानी हो ना एक लोटा दे दी। अच्छा ठीक है बात आई कर कोई लोकी ठीक है जा खेतवा घूमले अब। हां भैया तनी पानी उन देख लियो। हां आ अपन देख लियो कि का करे में कमी बा। हां देखता के तनी जाके आव। ठीक बात न आवत नहीं हम लाटू ले लियो। चली अब खाना वाना खा ली तनी भूख लाग गइल बा। खाना दाना बना के तनी रखले रहिया ठीक ना। आ भैया गइल बा खेत तू घूमे आई त भूखाइल उखाइल आई आ तनी आवत तनी हमू ने से घूम घाम के ठीक बा ठीक ना। आ बढ़िया से तनी सब बना जना के एकदम रखल रहिया हमू आवते बानी घूम घाम कोने से। ठीक बा जाई ठीक बा जा तनी जाते हो तो हां चलो भाभी खाना वाना बनैले बानी। अभी तो सानी वानी गोतल है जी गोबर पानी सब कैला है जा तनी अब खाना वाना बनाई। भाभी है 10 बज गइल अब हमारा भूख लाबा हो खेत जोत के आ गइनी 10 बीघा मुहानी बांध के आ गइनी कब हमरा के खियाई। तो रुक जाई रहुआ खाली 1 घंटा रुकी हम बनाते ही खाए। ना भाभी अब हम ना रुकब काहे ना रुकम भैया के बुलावा हम आज फैसला करब। भैया गइलवन वरिया आवत कहां गइल बन भैया गइलवन घर हम भैया के कह के गइल हई आराम करिया भैया हम खेत पे लाओ भाभी ले खाए बनवले रहिया जब हम अतने काम करम भाभी अब हम ना करब अब अलगा होकम भाभी हम तो हमरा ला मत कही उहा के आइम तो जल्दी भैया के बुलाई ओरे गइल भाई आइम तो वहां कहब अबे बुलाई अबे आज फैसला होके रही जाई बोला के लाई हमरा ला का कहत केने गइल बावन जाई गइलन बहरिए गइलन। ठीक बा भाभी हम जातनी रोज रोज रहुआ सब धारा उठा ले बन जाई कुल हमारा अब हद खोल जाता है। चलो घरे चली तनी अब खाना दाना बन गइलो की खाओ के तनी आराम कर अब सुख शांति तनी मिली घरे फिर तो तू घूमे का हो। हां बोली खाना दाना बन गइल बा। खाना बनावे तो जात रही एगो राउर छोड़ जनाई लवन हकड़ ओकड़ के गइलवन का है कहत हम खाना सानी पानी कइले हनी कर अब जाते रही बनावे तो आके हकड़ के गइलवन रहो भाला बताओ खाना ना बनल तो हकड़ के गइल तो बड़ा दिक्कत है कइला सो झगड़ा वगैरह न किला झागरा उ खूब बोलत रहन हम कहले कि उ रउए से कहियन हमरा मत काहे ना बोली ओकर बियाह नहीं के भइल तू बोली ना उ औरी बोली कपार पर चढ़ रही ऐसन बात नहीं खे तो केने गइल रउए के लिए गइल हन हमरा के लिया खातिर जो है खातिर ए हो ढेर गरम बका भइबा हो उ लागत आज बटवारा करवावे कहत रहन इहो कुल बात बतियोले ह ला हे ला तो घर गबड़ा गेल बात दे कोवन ओकरा के फोड़ फाड़ के रख देलस हो सा ठीके बा भइबा भाई तब जोन होई तो होई अब तब चला गोड़ा के बीच में बताइया हां बबुआ हम 12 बजे ले खेत पाइल हई भाभी अबे तक ले खाए नहीं बनैले। हां अब बताओ ऐसे हम काम करब तो का होखई नहीं गलती कइले बड़ी सन बात तो भैया रोवा लेके रही हां हम अलगा रहम
अलगा रहब एकदम रहम। ऐसन गलती ना ना बचावा। भैया, हम देखा हाथ जोड़ते अरे ना देखा जोड़ी। हीरवा हाथ हम कहत है अलगा रहब। नहीं नहीं ऐसन बात नहीं एकदम रह। ऐसन बात कोई कोई तरह के सिखा देला का ना भैया हां अब बताओ 4 बजे भोर में हम जाके मुहानी वहानी बननी हां 10 बीघा खेत जोतनी हाँ। और रउए के हम टाइम से खाए ना पहुंचाई हाँ। तो रुआ कैसा लगी? ई तो बात सही है कहत तो एकदम हम ना रहम। तो होला ना होला हम अलगा रह। और इंसान से गलती अरे भैया होला। हम खतरा कोई हम अलगा रहम। तो अलगा रह हां माने इहे नियम कानून बा, एकदम अलगा इहे रहबे। नियम बा। ई ठीक नहीं लगा एकदम हम अलगा रहब। हमार खाए आज ले अलग बनी। अलग बनी हां के बनाई तर खै का अरे हम अपना ले बना ले ना तो कोई के बियाह ढाल तोहर ले। भइबे ना कइल बाबू हम सोचल हई कि तोहार बियाह करा देती तब तोहार बंटवारा होई त एगो ढंगो से रही त बन तनी कि तेल तासन लगाई त करी अब बताओ बियाह हुआ भइबे ना कइल कहता कि बंटवारा अरे होई। भैया ठीक हमको नइखे ना? सुनले नहीं की चाहत हम अलगा होखब तो होखब। आ तो बड़ भाई के बात मानी। एकदम ना भाभी तू चुप रह। अभी तक ले कौन आदमी ना खइले होई? सुनत हूँ ना सुनता नहीं कुछ कह इनकरा के बताव कह के कहबे तो कहले तो कहत नहीं कि चुप रह। ठीक हम बोलबे करम ना करब रउआ सब बतियाई जा हम चुपचाप बानी। जवान हमार भैया बच्चा और गेहूं हाँ दाल होखे हाँ नीमक होके सलाई होके मैं बटा जाबे तिए हाँ एकदम हम देखले नहीं की चाहत। तो कैसे बटाई एकदम बांट लेबे के में करे के बा। तू माने का पंचायती करीब काहे करा में तो हम पंचायतियो करा सकेनी। तो पंचायती करीब तो बच्चा हमार तो मन नहीं पंचायती करा के तू बड़ियारी करता तार बियाह हुआ भइल नहीं कि हम बियाह कर देती तबे बंटवारा होई ना तो एकदम बंटवारा होई। एकदम अब सुनवाइए नहीं के। ना ही अबे तो अब ठीक ना लगे एकदम बात दो अब हम कहत हई। काहे गरमा तोरा एकदम हम कहत हई बटाई आज। गरमा मत एकदम गेहूं बा कोनो घर में चाउर बा कोनो घर में बाटा हमारा अबे हाँ हमरा भूख लागबा हम बना के खाई। खाना बनवा दे एकदम उनको छुअल हम ना खाई। बना दे खाए हो एकदम ना खाई हम कहत हई। मरबा का हम हाँ। बड़ भाई है तो एकदम ना। किनरवे रख तो लिहाज करते बाटा। सब तो ठीक बा ठीक बा तू नहीं खम माने तो हम कौन चीज करी हम तो हम अपन दोषिया ना बनब अपना तरफ से एकदम ना तू तारा बाटा। जैसे बुझाए वैसे तू करब हम एकदम बाटा हम बैठनी अब तारा जैसे तारा बुझाए वैसे तू कर बाटा। अब तू लइखा मान एकदम ना मानब। का पंचायती दुनिया जहान करे के बाद अच्छा नहीं के बुझात हमनी के अपने में किनारा हो जाइल जा हाँ ठीक है तो बा ठीक है बा बाटा। तो घर बा तो घर में आधा तोहार होइए गई एकदम हो गई आधा हमार हो गई हो गई हो गई हो गई। जेने इच्छा करे तने ले लिया बबुआ ठीक बा घर तो देखते बड़ा माने बराबर बराबर सब उठावल गइल बाबू उठा के गइल बड़ा पहले ही ले ठीक बा। हमनी के तबे माने कमाते धमात बन गया कोई बात नहीं के आ देखा ई राशन पड़ता 4 8 4 12 4 16 गो ये जग बढ़वे औरी बा ओने तक कुल माने कुली में आधा आधा माने दिया जाई एकदम ठीक तो बा। एकरा में जौन इच्छा करे त तरह 16 गो बई जग बोली तो 16 गो में 8 गो तू ले लिह ठीक 8 गो हमरा के छोड़ दिया ठीक भई गरुआ जौन बाड़ी सन तो ओकरो में आधा आधा क के हम निकल लेबे के ठीक बा। सब में आधा आधा अब रह गईल खेत खेत बा बाबू के 5 बीघा ठीक बा। तो 5 बीघा खेत में तो हारा तो बचवा 2.5 बीघा के तारा के दे तनी 2.5 बीघा हमरा के हम अपना के ले लेतनी एकदम ठीक बा। अब रह गईल अब से सुख शांति से तू जिया अबे भैया सुख शांति भाभी में बटाई। भाभी में बटाई एकदम बटाई। भाभी में बटावारा हाँ ये कहला बुलाओ कोई के। हमार मेहरारू बाबू बटवारा पैसा होला। लगैलन जवानी पर कमैलन हाँ। तो तोहरा बियाह में लगैलन हाँ तो मेहरानू में काहे ना बटाई? वाह भाई वाह ए हो हम तो ई ना सुनले कि मेहरानू में बटाई बताव ई तो गजब बुर्बक कोई सिखौला तरह के का सिखौले काहे का भैया बटाई तो बटाई। अब हम कौन चीज करी रे भैया घर में दे देनी दुआर में दे देनी खेत में दे देनी धान चाउर में दे देनी भई पड़िया में दे देनी सब में दे देनी अब मेहरानू में मांगत रह तो मेहरानू में कहाँ से दी बचा ना भैया बटाई। ठीक बा त हमारा के काट दिया दादा हम काट के बांट ली। कह तरी काट के बाटे के ठीक लगी ना एकदम बटाई। हम सुनले नहीं की चाहत बटाई तो बटाई। अच्छा तो ठीक बा बटाई तो तुहारा जैसे जैसे करे वैसे कर अब हमरा तो बुझाते नहीं कि हम अब का करी नहीं तू ही बड़ भाई अब बोलावा। तो ठीक
तो बंटवारा तो सब होइए गेल, तब कहाँ चीज कहता भौजी में बटाई करी तो तुम सुराहे तो यही बियाह करा दे तोहरो तबे हतु होई। ना भैया एकदम भाभी में अब बटाई हम कहत यहाँ तो मत कर ना तो no, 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 no. देनी हुए सुना तो जाज कह देलक तो तारा जोन बुझाई तुम तू कर। हम तो जाते मुखिया जी सरपंच जी तो के जा लिए मुखिया सरपंच के बोलाओ जोन कोई तो होई। ठीक बा। जो भौजिये में बंटवारा करावल चाहत रह तो हम तो ना सुन रही कि भौजिये में बंटवारा होलो भैया। बड़ा कुफुत बा भैया, बुर्बक भाई भेटा जाला पर बड़ी कष्ट बा बाबू। हमरा तो बुझात नहीं है कि अब का करी, एगो मेहरानू रहे अब एको में को बंटवारा। सुनो तड़ू बोली कहले कि यातना दिन बड़ा प्यार दुलार सब कुछ देत रहे, आज अब नइखे बड़ा एक बाइकी खिसिया गई काहे तरह समझ लिया कहता कि माने भौजियों में बंटवारा होई। अगर मुखिया सरपंच हन पंचायती कोच हन पंच परमेश्वर के समान होखबे करलन तो तू चल जीबू उनकरे बरे भइबे बरे तो का करब रउगी बताई। बियाह कइलू हमारा ले चल जीबू भइबा बरे। तो हम रहम तो पंच लोग ना रह दियन तो का करब। पक पंच ना रहे दिन तक का कर तू हम हमरा रहिया पंच कहियन जे कतनो चल जी। कतनो पंच कहिहन तो तू न तो जइह। ठीक बा। हाँ एगो ध्यान दियो चुपचाप रह। बोल बल्ली आवे मुखिया सरपंच के हमारा तो कुफू धरल बजे भैया बुझाता कि अब भौजइयो में बंटवारा कराई के एबरा चले के ना करहगा। हां मीटिंग बना। हां तो चले के हम गड़िया ले ले चले के आ ओ जेले अपन करहगर घूम लेली ससरामो तन की एगो मीटिंग बा उहो अटैक हो जाई। चले के हां हां तुरंत अब चले के। मुखिया जी मुखिया जी मुखिया जी खुश रही बोली मुखिया जी हमारे घर बंटवारा करे चले के का बंटवारा। अच्छा दूसरा दिन हो जाई तन जा मीटिंग बा। हाथों जोड़ला के कुछ मानी हमारा अब घर में होना आत हो गेल बा। अच्छा या तना दिन रहनी वैसे आज भरौनी रही। सरपंच साहब एतिए घर चली हम पहुंचा दे भले मोटरसाइकिल रोबा सबके। काल हमनी के द्वार पे आ जाई। सरपंच साहब ऐसा मत करी, सवेरे आ जाई द्वार एकदम पे ना सरपंच साहब 5 मिनट खातिर खाली चली। मुखिया जी हां बोली क बजे मीटिंग आवा के टाइम बा। 12 बजे तो वो जी पहुंचल जरूरी बा। 10 लमसम बजे तो होई 2 घंटा टाइम बा। देखी छूट जे मीटिंग एकदम हम पहुंचा दे, मीटिंग छूटे ना दे। हम कैसे करेंगे। अरे ढेर देरी होई ना एकदम खाली 5 मिनट में चलावे के बा। मुखिया जी रउवा एने ओने करता नहीं। ओ बच्चा तो समझत नहीं खा। सुनी ना मीटिंग होए कोनो घर के समझा ना हो। कुछ हमारो मजबूरी समझी। मुखिया जी हां चले के अर्धम उर्धम कह के कुछ शांति कर दिया ई आ तुरंत निकल चलल जी। सब का ई कइले बानी जे हमरा नहीं खे बुझा। आई बैठी। प्रणाम प्रणाम सरपंच साहब। प्रणाम मुखिया जी। प्रणाम बैठी का जा ई कुल हला करत रोज बैठी जा खटियावा पर रउआ सब देखते बन जाई भाई एगो हमर बाड़न का कहत नहीं अपना दिन खुश रहन बढ़िया से काम चलत रहे विकास वाला काम चलत रहे। देखते बनी कहतन कि बंटवारा कर बंटवारा के काहे अब हो बताई हम ना रहम हम पंचायती ना करल हम इहो नहीं जानत कि रउआ सब आवत नहीं जा आ यहाँ के लिया के चल नहीं रउआ सब के अच्छा ठीक बा हमनी के सब आवे से देखी इनकरा कहा नाम से घर रहे आधा दे देनी, खेत रहे आधा दे देनी, 5 बीघा में 2.5 बीघा इनकरा के 2.5 बीघा हम अपना के ले लेनी। अब रह गेल देखिए ई धान बा हई कुल हई चाउर कुल गांजल बा जतन हई कुल भैया सब चौरे ह तेकरा में कहले कि बबुआ तो आधा तू ले ला आधा हम ले लेतनी। अच्छा तो सब आधा आधा में दे देनी। आय अब कहत न एगो हई हमर मेहरानू बड़ी अच्छा आ इनकर भी बियाह नहीं के भई अच्छा तो कहता कि मौगियों में बटाई कहीं मौगी में बटा ला बताई तो। अच्छा सुनी बबुआ हां बा हम तो कहतनी कि साल 2 साल बर्दाश्त कर लो। एकदम हम ना करब। अगर सब तार बियाह करा दिहल जाई ना मेहरानू में बंटवारा होला। हां तू ही चनाक भइल बड़ा बाबूजी तो हमर सुन लो। कमात रहन कुंवार पर हां कमात तोहार बियाह कइला हां ओकरा में हमर भइल तनी
अब तो तोहरो तो बियाह ओकरा करा में- देते नहीं जा हमारा में न भइल ओकरा में भइल करो में भाई तू गई रह तार बियाह करा दे रहती तू हो गई रह ना तो तो बराबर बटाई अच्छा सुनी अच्छा तो बड़बे कइल बानी मुखिया हाँ। जी सरपंच साहब है सुनी, जो सुनी, कहब सुनी। तो होई अब हमरा तो हम बताओ तो सुनी बोल रउआ का कहल चाहतनी हम भाभी में आधा हिस्सा ले रउआ हम अबे नइखी जानत कि मतलब कि मेहरान में बंटवारा होला रुआ सुनले बानी कहीं ई बात तो ठीके कहतई उहाँ ले पूछले है या यहाँ ले का पूछेगा हम बड़बे कइल बानी तो मैंने बियाह के कराले भई रहे हाँ पूछी बियाह के करा ले राउर हो रहे बियाह तो ये से भई रहे अरे यहाँ ले हो रहे तो के करा यहाँ में रहब काहे के हमार मर्द हमर संग रहब अच्छा उ राजी नहीं खी जी अगर यहाँ के कहल जाई तो रउआ दुख होई आ रउआ के कहल जाई तो यहाँ के दुख होई हमहू बंडे हई जीत सुना। गई भले हम लिया के चला तनी नहीं सुनी ऐसे मत करी अरे भैया हमारो मेहरानू भाग गई नहीं नहीं सुनी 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 जब तू आग लगावला बबुआ सुनी है ने हमार बात सुन ली बोली रउआ अपना से बनाई खाई आई हो अपना से बनैहन खइहन बड़ा बढ़िया बा ना हम करे हमनी के लिया जाता नहीं जा चल लिया चल गड़ियो एजिया ले बनी रउआ लिया जाइबे हां तब का मारा मारी कराएंगे ये लाठी मारा मारी कराएंगे कपार खान फरवाएंगे रउरा सबके रउआ बियाह कर ले बियाह कर लिया हाँ फिर ले बियाह होई चला हो चल भाई कुफुते चलो। भैया जा बबुआ चलो जौन तैया हमनी ना के करे के बस चल जा हां ठीक बा जौन ना करे के तौन तू कह के दिखा देलो तू तो भैया कह के दिखा देलो दिन दिन जौनो भर में हैरानू जौनो लेके रहे सुतत खाना रहा। बना के खियावत रहे ना तौनो ले गइल सरपंच तो तू- मुखिया भैया संतोष खरवार बोलताई हमनी के राउत प्रेम दुलार आशीर्वाद से ई चैनल बनावत हई जा अगर वह सबके अच्छा लगी तो सब्सक्राइब करब जा बेल बटन दबाई जा अबे आज तक भाई भाई के बंटवारा में घर द्वार संपत्ति बटात रहे लेकिन मेहरानू में बंटवारा खातिर झगड़ा ना होते रहे कबो ना होत रहे अगर आज के बाद ऐसा कभी बंटवारा ना होई तो समझी जा कि हमनी के अच्छा ऐसा ना होके के चाहिए हाँ ना होके के चाहिए जय हिंद जय समाज में कहते हैं कि ऐसा बंटवारा ना होके के चाहिए कि मेरा